अपन बहू से सेवा करवा के ही रहे। लेकिन हर सास एक जैसी नहीं होती। हम तो ससुराल में राज करब। हम और हमार पति के बीच में केहू ना आ सकेला। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा सब के सांझे बिहाने चैनल पे स्वागत। आज हम जो फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। फिल्म के नाम है बहू के मायका। बहू के मायका फिल्म में एक्ट्रेस बाड़ी माही श्रीवास्तव। ये जो फिल्म समाज के एगो जो मुद्दा बा कि बहू जब आवेले तो ओकरा ससुराल से शिकायत रहेला कि ससुराल के लोग ओकरा के अपनावत नहीं खे। ओकरा हर दिन हर पल अपन मायका याद आवेला। ये एगो जौन घिसल पिटल कहानी बा जो कि वर्षों से और हर दिन भोजपुरी में यही कहानी के इर्द गिर्द 50 गो कहानी लिखल जाला। बस कलाकार और किरदार के नाम अलग थी। ये फिल्म में ऐसा कुछ ना नयापन बा, ना ही कोई पैनापन बा, ना ही कोनो कहानी में रोचक सीन बा चाहे टॉपिक बा जेकरा के देख के रोए लागे कि फिल्म कुछ अलग बा। बस एमे जौन एगो सबसे अलग बा उहे फिल्म के पिक्चराइजेशन और ये फिल्म के किरदार जौन बाड़न से जे कलाकार लोग बा ओकर अदाकारी। लेकिन कलाकार के अदाकारी काहे करता है जब स्क्रिप्ट और कहानी में ही ताकत ना रहे। ए फिल्म में देखावल गइल बा कि एगो माई बाड़ी और माई के 3 गो बेटा बाड़न सा और 2 गो बेटन के बियाह कर देले बाड़ी, 2 गो पतो हो गइल बा और उ दोनों पतो से त्रस्त बा। ये इतना त्रस्त बाड़ी कि तीसरा बेटा के बियाह करते तो सोचे ताड़ी कि बड़ा सोच समझ के करो कि जवन आवे तो हमरा सेवा कर। अभी ये सेवा करे के चक्कर में दिया लेके पतो ढूंढा तड़ी। कहल जाला न कि ढूंढला पता भगवान मिल जाए, ज्यादा पतो है ढूंढा तड़ी और उनका एगो पतो पसंद आ जाता ओकरा से बियाह होता। और बियाह होके जब वो पतो घरे आवतिया तो का स्थिति होता, कौना तरीका से परिवार के आगे बढ़ावतिया, ओकर का सोच रहा था। इस तमाम तरह के चीज के फिल्म के राइटर शब्द के रूप में कागज पर निखरले पड़ा। लेकिन राइटर के कलम में कमी बा जेकरे कारण वो हर कैरेक्टर के थोड़ा चिरतार्थ निखन कर पाइल, ओकरा के थोड़ा और एक्सप्लेन निखन कर जेकरा कल चलते ये फिल्म एगो एवरेज बन करता। ये फिल्म में देखावल गइल बा कि जब बाकी जौन पतो बाड़ी सा वो अपना अपना मायका जाताड़ी सा और मायका जब जाताड़ी सा तो मायका के दरवाजा जब ओकनी खातिर बंद हो जाता और बंद होकला के बाद फिर उजा से लौटत ताड़ी सा तो ससुराल में का ओकनी इज्जत होता, का रिस्पेक्ट रहता। ये चीज के फिल्म में देखावल। बात करिए फिल्म के हर किरदार के तो किरदार अपना रोल के साथे जो मने को बाउंड्री खींचा राइटर के कलम से ओकरा के परिभाषित के लेबा, ओकरा के स्क्रीन पर जिंदा कर देते। लेकिन बार बार जब हम कहनी कि फिल्म में स्क्रिप्ट के कमी रहे, कहानी में ताकत ना रहला के कारण ये एगो फिल्म एवरेज फिल्म बन के रह गई। तो हम कहल चाहते नहीं राइटर डायरेक्टर प्रोड्यूसर से कि सास पतो से थोड़ा ऊपर उठी जा, ये ब्लॉग लेखा फिल्म बनावट बंद कर जा। तो वह सब सास पतो से ऊपर उठी तो ढोड़ी चोली के नुमाइश कर जनता है से अलग कुछ देखल जा, कुछ अलग रवा सभी को परिकल्पना होखे की जाए। दुनिया चांद पे पहुंच गई, हमने के सास पतो है लड़ाई में फसल रही। खैर रवा सभी के फिल्म के ट्रेलर कैसा लागल, कॉमन डायलॉग सबसे बढ़िया लागल, कॉमन सीन सबसे बढ़िया लागल, अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बता। आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा देही जा। नमस्कार।